थे मत बिछड़ो गुरु दादू, मारो जलम सुधारो नाथ। गुरां थां बिछड़ियां दुख होय, मारे हृदय करो थे। महापुरुष फरमावे, बिलखी सखी सहेली, जैसे जल बिना नागर बेली। सब फीका लागे बाई, मारी मंडली का मालक नाई। वाह भाई, उस क्षण को याद करें, उस दिन को याद करें, जके दिन कुएं पर लेकर के घरों दूध। वाह भाई वाह। हाथ घाल मरीजे तो कोनी, बाकी बाधा कहीं नहीं। महापुरुष की है, देखो तुलना करी है। सब बिलखी सखी सहेली, जैसे जल बिना नागर बेली। सब फीका लागे बाई, मारी मंडली का मालक नाई। मैं ढूंढ लिया जग माई, मारे इण उणियारे नाई। करोड़ जतन कर लें, लेकिन वो स्थूल शरीर मिलने वाला नहीं है। महापुरुष फरमावे, भरी सभा में कुण सोवे, जाकी बाणी सुण सुण मोवे। अभी बाकड़ के मायने सरपंच साहब का कभी भी स्थूल शरीर मिलने वाला नहीं है, केवल उनकी यादें, स्मृति। एक जगह साखी में शायद कबीर साहब फरमायो, शब्द मिलापा होत, देह मिलापा नाय। कबीर बे सरीसा देवरा रे तीन लोक में। केवल उनकी यादें, केवल उनके मुखारविंद से उच्चारित वाणी, शब्द बे आपणे कानां के मायने गूंजेला, लेकिन उनका वो स्थूल शरीर कभी भी मिटने वाला, ये मिटने वाला है, मिट गया। महापुरुष फरमावे, गुरु दादूसा आन मिलावे, माने प्याला प्रेम का पावे। ऐसे बकना बिरे बिचारे, जारे नैणा में नीर भर आवे। अबार तो देखो, आपणे सनातन संस्कृति बडेरा का परंपरा है, 10-12 दिन है जका बनाया है। एकलो ही आदमी पंच तत्व में विलीन कर 20 दिन की एकलो ही आदमी बैठ जाओ, छाती पाट मर जाओ नहीं। पाछी बी चीज ने पाछा हिले लगावा, रिया करनो, रिया करनो, भाई लोग आवे, मिले, जणा थोड़ा थोड़ा आपां है जका बी चीज ने दूर होने को प्रयास करां। लेकिन अबार तो आलम के मायने बैठा, जके दिन वो मेलो मिटी, एकलो आदमी बैठो रहे, 20 दिन की स्थिति देखो, ओहो, उसका माफ। इण वास्ते भाई, ये तो बिरहे की वाणी है। भाई जी महाराज के मुखारविंद मूं आपां आधार चेतावनी का पद सुणां। वापस में सभा के मायने चेतावनी वाणी की तरफ अपन बढ़े। एक पद आपने और सुणो, बड़े भाव के साथ में संतों की वाणी का सम्मान। अपना राम संभाल ले, जाग जप पिव रे। अरे हाँ बाजिंद चलना आज के काल, बटाऊ जीव रे। बटाऊ केवे मार्ग चालता ने, अपना राम संभाल ले, जाग जप पिव रे। अरे हाँ बाजिंद चलना है आज के काल, बटाऊ जीव रे। अठे बैठा जका सगळां का एक बांक्या तो एक दिन बाजना है। मोड़ा बेगा ही बाजो, लेकिन बाजी, ये जिंदगी का कटु सत्य है। इसलिए महापुरुष के फरमायो साखी मायने, दादू काया पावणी, हंस बटाऊ माय, कांई जाणो कद चालसी, मोय भरोसा ना। कांई ठा कणा कुण का समाचार आ जावे, ठा नहीं पड़े। जिंदगी में हर मुलाकात को आखिरी मुलाकात मान के चलें। क्या पता दूसरी दफे मिलां कि नहीं मिलां। और जे मिलां तो कांई ठा किसी अवस्था के मायने मिलां। जकां की याद के मायने आज आपां सत्संग कर रिया। सरपंच साहब से मेरी आखिरी मुलाकात फरवरी 2025 में ही हुई। बडोड़े बच्चे को शादी को निमंत्रण देने के लिए मैं आयो और आप विराजमान। वो मेरी लास्ट मुलाकात थी, आज उनकी याद के अंदर सत्संग कर रहे हैं। म्हारो बांऊं अंतिम मिलाप लिख्योड़ो कोनी, घणा ही समाचार होगा फिर भी लिख्योड़ो कोनी। आ मन के मायने बिल्कुल भारी पड़ी इस चीज का। इसलिए जद भी एक दूसरे को मिलां, अपनी वाणी की पवित्रता रखें और एक दूसरे का सुख दुख पूछ करके आपणो आपणो काम करां। आ नहीं है, गोबर बिखेरता ही फिरबो करां। बा कांई ठा कणाई शांति जणे में आवे कोनी। ई वास्ते महापुरुष के, तन छूटा सब छूटसी, छूटे घर और गांव। सुत विध नारी छूटे किसन दास, संग में सायब नाम। इस संसार में जके दिन ओ शरीर आयो, बी दिन शरीर पर कपड़ो हो कोनी। और लोग ही नुआया पकड़, खुद थोड़ी नुआया। और इस शरीर को जको वजन हो, वो 2.5-3 किलो वजन हुवे। विज्ञान की भाषा में आ ई केवे, दायां बायां आ ई केवे, 2.5-3 किलो को टाबर हुवे जको जलमतो वो निरोग हुया। और पहला परो जको ये शरीर ने कपड़ो पहरो, बीके जेब कोनी हो, जुगलिया टोपी के जेब कोनी हो। सेम स्थिति वापस रिपीट हो रही है। जके दिन इस संसार ने छोड़ जावांला, बी दिन शरीर पर कपड़ो रेवेलो कोनी। अर लोग पकड़ी नुआई इस शरीर ने, खुद थोड़ी नुआवां। और जको लास्ट में कपड़ो पहरावेला बीके जेब कोनी है। और जकी राख बणेली शरीर की, बा 2.5-3 किलो ही बणनी है, 3.25 किलो ही कोनी बणे। ई वास्ते ज्यादा विचार करने की जरूरत कोनी रे, म्हारो गमगो, म्हारो गमगो, म्हारे नुकसान होगो, म्हारे नफो। थारो हो कांई जको नुकसान होगो, और थारे कांई हो जको नफो होगो भाई। यही मिलिया, यही बिछड़िया, ये ले जाने जुड़े हैं बोला। ये देह लखा मिलाप, एक दूसरे की देह का दर्शन कर रहे हैं। यही मिलना है और यही बिछड़ना है। नहीं कुटुंब संग आविया, नहीं कुटुंब संग जाय। यही मिलिया, यही बिछड़िया, ये ले जाने जुड़े हैं भला। स्वामी दादू जी महाराज अपने मन ने समझावे रे भाई, भजन कर। अदार बाई जी महाराज फरमाए ना, अब थोड़ो राम भज्या कर भाई, अब कद? कुछ टाइम में यदि भगवान जन्म से 25 साल तक ब्रह्मचर्य का पालन करें, 25 से 50 के बीच में गृहस्थ आश्रम में बच्चों को पैदा करें, बच्चों को बड़ा करें, बें में बढ़िया संस्कार देवां आपां, बें ने इस संसार को रोजगार करने को, आपको संसार का भंवर चलाने के लिए बें ने काबिल बणावां। और भगवान यदि उम्र दे देवे शरीर ने और 50 प्लस में हो जावां, तो ज्यादा ओढ़ पचे जियां पचने की जरूरत कोनी। धीरे धीरे, धीरे धीरे ये संसार में विरक्त हो जाना चाहिए। आपका टाबरां ने आपके सामने काम करता हुआ देखना चाहिए। पर जठे कठे कमी हुवे तो बें ने टोकना चाहिए, भाई इमें आ थोड़ी कमी है, सुधार करो। ये वानप्रस्थ आश्रम का काम है। और यदि भगवान की कोई दया हो जावे, ये शरीर ने 75 साल के बाद के मायने कोई उम्र दे देवे, तो ये संसार में रहते हुए भी संसार से अलग हो जाना चाहिए। घी को घड़ो ढोलते हुए अपने कोई मतलब नहीं है। इस प्रकार का भाव लेकर के संसार को जिए। स्वामी दादू जी महाराज अपनी वाणी के मायने फरमावे। राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब लेखो मांगेगा। संत महापुरुषां की जय हो। ज्योति स्वरूप जीवात्मा की जय हो। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महापुरुष फरमावे, 1000 कोस को पेंडो शुरू करनो है तो पहले कदम ही शुरू करो। महापुरुष फरमावे, शुरुआत खुद हूँ करनी पड़ी। परधन की शोभा करने से घर की भूख नहीं जाए। घर की भूख तो तब जाए कि जब हाथों हाथ कमाए। साहब फलाण जी कल्ला पैसा ना है, तो आपणे कोनी काम आने लागी, आपां के कतीक है कन्ने वो ही काम आने। आपां कतो भजन करियो, सुकृत करियो, वो आपां काम। इसलिए स्वामी दादू जी महाराज वाणी में फरमावे, राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। साहिब लेखो मांगेगा थारो, उतर कैसे दीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। टांकले कृष्णदास जी बाप जी उच्च कोटि का संत है भाई, आपकी वाणी फरमायो। आए थे हरि भजन को, यां आए उलझाय। किशनदास किरतार को रे, तुम क्या कहोगे जाय। जके टारगेट के लिए, जके लक्ष्य के लिए आपां इस संसार में आया, महापुरुष के वो तो भूलगा और अठे आर दिसली लक्ष्य भटकगा। तो और लक्ष्य पर जाने के लिए कांई करनू पड़ी, महापुरुष कांई कहवे? भजन करनू पड़ी। भजन करनो कांई हो, कोई कहवे राम राम करनो और भजन करनो और कांई वे भाई, की कोन वे भाई, शरीर छोड़े, ये संसार ने जावे, पड़तो जावे, दूजोड़ी है जो शरीर तो छोड़े, ये भी की राख, जीवनवाना में जावे राख दोनों बरोबर ही पड़ी रहवे। जब भजन के प्रताप से ये होने वाला है कि घर के मायने सात्विक प्रवृत्ति रहे। दान पुराणा घी नुवा, मुखड़े मीठी नार, सुणने ने सत्संग मिले, गृहस्थी का पुण्य चार। भगवान की दया हूं घर के मायने सात्विक माहौल रहेगा, सात्विक प्रवृत्ति का टाबर पैदा हुई, सात्विक प्रवृत्ति को कोई सगो संबंधी मिली आपां ने, और सात्विक प्रवृत्ति के कोई घर की छोरी आपने घर के मायने बींदणी बन के आएगी। ये भजन का और सत्संग का प्रताप है, अच्छा संस्कार देवां। यदि भक्ति बिगड़ गई तो रात ने 12 बजे टाबर भिंता पकड़ता घरां आवे, जण देख लीजो मामलो कटी कटी भेळ है। ओहो। ई वास्ते महापुरुष अपनी वाणी के मायने फरमावे कि भजन करे, राम राम करे, ज्यादा से ज्यादा अपनी वाणी की पवित्रता रखे। आगे जाय पछतावण लागो, पल पल ओ तन छीजे। टाइम जाने के बाद के मायने केवल पछतावो रहणो है। जेठ आले महीने खेतां ने जार नहीं संभालिया, सूड़ नहीं करियो, अड़सोड़ नहीं करियो, खेतां ने बाया नहीं, और बे में यदि आपां कृष्ण सही नहीं करियो, तो काती आले महीने लोगां की टोलियां भरियोड़ी घरां देखो, भले घरां घरां तो देखा कठूं की करियो ही कोनी। इसलिए टाइम रहते हुए किशनदास जोबन थकां लीजे राम लडाय। मोट्यारपणे के मायने और जते सत्ता हाथ के मायने है, जते शरीर निरोगा है, जते कोई सुकृत करनो और कोई चोखो काम करनो तो कर सकां, बाकी पछतावो रही बाद के मायने। अदार बाई जी महाराज एक पद सुणायो, गई जवानी आयो बुढ़ापो, उनमुन रेवे उदासा रे। कुटुम कबीलो करे मसकरी, देखे लोग तमाशा रे, हंसा छोड़ जगत की आशा। अरे वाह भाई वाह, केवे बाबे ने घणा मुंडे नहीं लगाया, इने होश कोनी। अरे थारी भली वे रे थारी। बाबो तो यान का हा कि गुआड़ के माय पेड़ को पान कोनी हिलतो बेंके हुकूमत के बगैर। लेकिन भाई मतवाळो जातो रियो, आई बुढ़ापा थारी बात। वाह भाई वाह। जणा महापुरुष अपनी वाणी के मायने फरमायो है कि राम भजे जाने काल नहीं व्यापे और संग रे जगदीशे, दादूदास भजन कर लीजे और हरि संग रास रचीजे। जका परमात्मा का भजन किया, बेंके भगवान स्पर्श लिया। बिल्कुल भगत माल के मायने यान का, यान का। पिया जी थारो नाम लुभाणी रे, राम थारो नाम लुभाणी रे। थारे नाम से तीरथा सुणिया, पिया के नाम से तीरथा सुणिया, पत्थर पाणी रे, पिया थारो नाम लुभाणी रे, राम थारो नाम लुभाणी रे। जका भगवान का ना भजन करिया, बेंके नाम में विश्वास करिया, बेंके हाथ का भाटा तिरया। इस प्रकार से ज्यादा से ज्यादा अपना जो समय है चोखा काम करने के लिए और राम राम करने के मांय व्यतीत करनो चाहिए। भाई, लंबी चौड़ी घणी कीं कोनी आवे मने तो, आ ई है कि जको परमात्मा हिलो दियो है, बिने बड़ी ईमानदारी के साथ में करें, बड़ी लगन के साथ में करें। खेत के मांयने करसन करां तो बड़े ध्यान में बड़ो मस्त होकर के खेत के मांयने निंदाण करां तो भी खेत की है जकी बे पांत अलग ही दीखी। और मन मरियोड़ो है, जीव डागले चढ़ियोड़ो है, करो भले बे कुकड़ जार मुंडा बे बियां का बियां रह जाए, कीं लेणा देणा नहीं। महापुरुष के भागे मन भक्ति करे, आला टोल्या मन, के कबीर भूख कैसे भागे रे कोरो चाब्यां अन्न। बाजरी की कोरी फेंक्यां लियो, कब्जी हो सके, भूख शांत होने वाली नहीं है। भूख तो शांत तभी होने वाली है जब विधि विधान पूर्वक उसकी रोटी बना करके जीमने से होनी। राम। भाव है, ये आपका प्रेम है। प्रेमन बागां नीपजे, प्रेमन बिके हाट, जो राजा प्रजा चाहे तो सिर साटे ले जाए। प्रेम प्रीति नेह बिना झूठा सब सिणगार, दादू आत्मरत नहीं तो नहीं माने भरतार। प्रेम मीठो राग, मीठो बोलणो, प्रेम राखणो। यदि बाजार के मांय मोल मिलतो तो पैसा हाथ थोड़ी आण देता। बा तो कोई जीव के ऊपर परमात्मा की बड़ी भारी दया हो जावे, वो जीव ही है जको प्रेमा भक्ति के साथ में जी सके। बाकी आपां देखां ये संसार के मायने लोग ईर्ष्या और द्वेष के मायने सावण भादवे में काकड़ियां फाटे जियां मार्ग में बेता बेता एकला ही फाटे। अरे कांई करो के मारी छोटापण लाग जावे। ऐसी ऐसी महापुरुषों को राम। तो ये आपका प्रेम है, ये प्रेम है वो ले आ। महापुरुष की, आपणे की कोई शरीर को कांई डोले जको कहवे। महापुरुषां की वाणी है। हाँ, महापुरुष जाण की बातां है जिकी चेता करके। इयां है कि साहब, जेठ आळे महीने खेत के मायने आपां शेड्यूल में बावां ना जणा बाजरी, मोठ, मूंग रे बे बावां के। पण उगे कांई कांई है? कुकड़ली, लोदरू, बाजरू, बेटो भरुक्या सगळा उगे। लेकिन खेत के मायने करसो यदि मजबूत है, हाथ में शेर खान की करसी है, साचो निंदाण करे, बी खेत के मायने बे कुकड़िया, भरूंट, बे बासनिया उगे कोनी। बार बार नहीं पाएगा सुंदर मानस देह। राम भजन सेवा सुकृत ये सौदा कर ले। मानस तन दुर्लभ भया, मिले नहीं दूजी वार। ज्यों पाका फल गिर पड़े, लागे न दूजी वार। किशन दास काया बणी ज्यों कागज रा घोड़ा। मन का बहुत मंडाण ये, जीवन का दिन थोड़ा। वाह भाई वाह। अब तो शॉर्ट टाइम बतायो वापस। बहुत तो बांधणा पड़ी। इस संसार में आशावादी तो रहणो पड़ी आपणे, आशा तो राखणी पड़ी। यदि आशा नहीं राखां, जब संसार को भंवर कोनी चाले, लेकिन इस संसार को अपना नहीं माने। अबार यो शरीर छूट जावे, तो काले शाम ने तो कुण के गले में लटके?